स्तंभे गट्लयतो हिरण्यकशिपो कर्णौ सामाचूर्णयन् आगूर्णज्जगदण्डकुण्डकुहरो घोरस्तवा भूद्रवः श्रुत्वायं किल दैत्यराजहृदये पूर्वं कदाप्यस्तुतं कम्पः कश्चन सम्पपातचलितोऽप्यम्भोजभूर्विष्टरात् दैत्येदित्युसुष्टचक्षुषि महासंभ्रंभिणिस्तंभतः सम्भूतं नमुगात्मकं नमनुजाकारं वपुस्ते विभो किं भीषणमेतदद्भुतमिति व्यभ्रान्तचित्ते सुरे विस्फोर्जद्धवलोग्ररोमविकसद्रश्मा समाजृम्भतः तप्तस्वर्णसवर्णघूर्णरतिरूक्षाक्षं शटाकेसर प्रोत्कम्पप्रनिकुम्बिताम्बरमहो जीयात्तवेदं वपुः व्याप्तव्याप्तमहादरीशकमुखं खड्गोग्रवल्गन्महाजिह्वानिर्गमदुच्चमानसमः दंष्ट्रायुगोड्डामरम् उत्सर्पद्वलिभङ्गभीषणहनं ह्रस्वस्तवीयस्तरग्रीवं पेवरदोषतोद्गतनखक्रूरां सुदूर्वल्बणम् व्योमोल्लङ्घि घनाघनोपमघनप्रध्वानदिद्धावितत्पर्धाडुप्रकरं नमामि भवतस्तन्नारसिंहं वपुः नूनं विष्णुरयं निहन्त्यमुविभ्राम्यद्गदाभीषणं दैत्यन्तं समुपाद्रवन्तमद्रुधादोर्भ्यां पुरोभ्याममुं वीरो निर्गलितोऽथ खड्गफलके गृह्णन् विचित्रः समान् व्यावुन्वन् पुनरापपातवो न ग्रासोद्यतं त्वामहो भ्राम्यन्तं जितिजाधमं पुनरपि प्रोद्गुह्य दोर्भ्यां जवात् द्वारे थोर्युगे निपात्य नखरान् व्युत्थाय वक्षो भुवि निर्भिन्नन्नधिगर्भनिर्भरगरद्दक्ताम्बुबद्धोत्सवं पायं पायमुदयरयो बहुजगत्संहारि संहारवान् तक्त्वा तं हतमाशु रक्तलहरी सिक्तोन्नमद्वर्ष्मणि प्रत्युत्पत्य समस्तदैत्यपटलीं चाकार्यमाने त्वयि भ्राम्यद्भूमिविकम्पिताम्बुदिकुलं व्यालोलशैलोत्करं प्रोत्सर्पत्कचरं चराचरमहो दुःस्थामवस्थां ददौ तावन्मांसवपाकरालवपुषं घोरान्त्रमालाधरं त्वां मध्ये शवमिद्धरोषमुषितं दुर्वारगुर्वारवम् अभ्येतुं न शशाक कोऽपि भुवने दूरे स्थिता भीरवः सर्वे सर्वविरिञ्च वासवमुखा प्रत्येकमस्तोषत भूयोप्तक्षतरोषधाम्नि भवति ब्रह्माज्ञया बालके प्रह्लादे परयोर्नमत्यभये कारुण्यभाराकुलः शान्तस्त्वं करमश्च मूर्ध्यसमदाः स्तोत्रैरथोद्गायतः तस्या कामधियोऽपि तेन सवरं लोकाय चानुग्रहम् एवं नाडितरौद्रचैठितविभो सीतापनीया वीरस्यत्यन्तस्फुटगीत सर्वमयमन्नत्यन्तशुद्धाकृते तत्तादृग्निखिलोत्तरं पुनरघो कत्वं परोल्लङ्घयेत् प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वमयात् पाहि माम्।